ए बबीता। आई, का होगे दीदी? तहूँ मोर संग में कतेक दूर ले जाबे बहिनी, तुम्हर घर तोर छोकरा इंतजार करत होही या। हाँ या, बने कथस, ते जानतेच हस हमर घर तोर दमाद ला। कतेक मया करथे तेला। आई, कतेक मया करथे या। मया के मारे पलपला फूटत मौसी, तभे ते नेकलेस ले हे या। आई, हमू ला बड़ मया करथे या, हमार घर तोर भाटो हा। आई, त तोला, तोर बर काय ले हे या? आई, एसो के धान ला बेच के ना, हाँ। ये दे नेकलेस ले हे या। आई, तोर बर नेकलेस ले हे? त या। अउ कहीं बात ला सुने हस दीदी? आई, का बात ला या? हमर घर तोर दमांद हा तो नवा काम धरे हे या। आई, का नवा काम धरे हे या? आई, नाल बजा के रामायण में, भागवत में, रामधुनी में, अउ तो जय छत्तीसगढ़ महतारी नाचा पार्टी में तको जाथे या बजाए बर। ए, सुनत हस बहिनी बबीता? हाँ। ए, देख ताक के रहे कर या। आई, काबर दई? सुनत हस बहिनी, ये जय छत्तीसगढ़ महतारी नाचा पार्टी हे ना, हाँ। अभी लगातार चलत हे बहिनी। हाँ या। अउ कहीं तुंहर घर के उसनिंदा उसनिंदा आही। हाँ। अउ नाल ला बजात हंव कहिके नी, तुहिच ला बजा दिही या। हाँ, त मैं कइसे करथंव दीदी? आई, कइसे करथस दई? मार चलहूँ हमर घर के पटहुआ में। हाँ। अउ उहाँ निकालथंव डोरी। हाँ। तहन दोनों हाथ ला। हाँ। अउ दोनों गोड़ ला मार चमचम ले बांध के नहीं। हाँ। अब्बड़ मया करथंव या, तहन मोर आ जाथे। ले जा बहिनी, महूँ ही कर ले जावत हंव या। ले हव या। पाँव परत हंव दीदी। आई, खुशी रह बहिनी, एको रुपया चिल्हर हरिया नहीं, मैं तोला दे दे रहतेंव या। आई, ये कहा दी या कंजूसनिन हा। तीजा पोरा पइत मोर करा ले 500 लेगे रिहिस बहिनी, आज ले पैसा नहीं दिस जी, छुट्टी ना। आई, सुनत हस दीदी? आई, का होगे या? ते हमर गांव के तो कपड़ा दुकान ला देखेच होबस या। हाँ। उहाँ ले लेबे एक ठक लुगरा। हाँ। अउ तुंहर गांव नहीं। हाँ। लेके भाटो ल पहिना के गली में रेंगाबे, टिंग, टिंग, टिंग। आ, चुप रे, जइसने पाथस तइसने गोठियावत हस। ले आ, जात हन, बाय। बाय। ए, सुनत हस बबीता? आई, का होगे दीदी? आई, देख ताक के जाबे बहिनी। आई, काबर दई? आई, आजकल के जमाना बहुत खराब हे या। आई, कइसे या? एकरे सेती तो कहिथंव बहिनी। हाँ। एक बात खास हे। हाँ या। आई, एक बात खास हे। अउ ये गांव जम्मो टूरा झक्कास हे या। आई, त तोला उसने लागथे दीदी। आई, त या। त मोरो भी बात ला सुन ले दीदी। आई, का बात ला दई? अरे चंदा चंदन इस प्यार करही त सूरज के का होही? आई। अरे चंदा चंदन इस प्यार करही त सूरज के का होही? हाँ। कहूँ मैं इहाँ के रेमटा टूरा मन से प्यार करहूँ त मोर नाल वाला का होही? ले बाय या। बाय। आई, चल ना दई, हमर घर के आज फोन करे रिहिस हे, आबे वो हमर गांव में हरेली महोत्सव मनात हंव कहिके। चल दई, घर डहर जाहूँ या। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू लगे। मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू लगे। ए, तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू लगे। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू लगे। आज हमर घर सगाई तइसे लागथे, कहे सियाराम। सीताराम, सियावर राम। अय्या हा का ए या, अंदरिया मा तमा टीवी ह गद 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 चलत रहय, रेडियो ह गद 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 बाजत रहय। कोन जनी आज का होगे, हमर घर राम सत्ता चलत हे मौसी। कोन जनी आज मोर फोकला नी बाची का या? मोला तो लागथे मौसी, हमर घर तोर दमांद रिसा गे होही या। अई, रिसा रथे तेकर दौलत में जानथंव या, गाँव गाँव तरी लेवत हंव, टुप टुप पाँव पड़हूँ त ओकर जम्मो रिसा भुत्ता। त ये हाथ एक जगह खड़ोती टेरगा हा, धर अंगना, धर बरछी, धर अंगना, धर बरछी। चल दई, तीन तीन मिनट गाँव गाँव तरी लावत हन, टुप टुप पाँव पर लेथन दई, मारय पीटय दई। ऐ साहेब, साहेब। ए लो, बाबा, बाबा, देखा। कइसे नाक ला बेच के खा डरेस का या? हाँ? कदे माई लोगिन अपन माई, कदे बाबू पीला अपन माई लोगिन के पाँव परत होही दई? दुनिया परे त मत परे। ऐ काबर या? तुंहरे नाम में राशन कार्ड हे। ओ त हवय। तुंहरे नाम में गैस सिलेंडर मिले हे। ओ त हवय या। तुंहरे नाम में मोबाइल अउ टिफिन डब्बा मिले हे। हाँ। ओ विष्णु देव साय हा तुंहरे नाम में घर के पट्टा कर दे। तुंहर मन के पाँव परो त कल्याण हे, डउका मोला घिल्ला घिल्ला के मार। ये दे जी, ये सब सरकार ह ना बड़े नियम निकाले, कइसे बतांव? हाँ? ये दे गाँव म त देखेस एक झन दरभा पी लिस, कइसे लथलिंग लथलिंग करत रहिथे तेला। हाँ। त कहूँ तहुआ उसने खेत खार ला बेच बाच के पी खा के एती तेती कर देबे, तेकर सेती ना माई लोगन के नामे रखे गा, सुरक्षित रही के। देखत हो भैया हो, एकर नामे भारी सुरक्षित हे गा। रात दिन ब्यूटी पार्लर जात हे, आखिर टेपरा टेपरा बनावत। ये देखत हस भैया, बिहनिया ले उठे रथे, पियत रथे, ओ चौरा म परे रथे, कुकुर ह मूत के जाथे, गम नी पाथे, मैं कहीं नी कहत हंव दई। मैं देहे म आया। बस में। बस में आहस? हाँ। त कोन आइस ओ अमराए ला? वो हमर बहिन बबीता त आय रहिस या। कोन हा? बबीता हा। वो चुचरी हा वो। बपरी लइका ना चारी त चुचरा दिखे सासरा चल दे चुचरतेच रहिया। त कस ओ? हाँ। त बस में आहा त बस अब्बड़ भीड़ रहिस होही वो। नहीं दई, मैं हूँ ड्राइवर। अतेक बस, सिटी बस में ते अउ ड्राइवर हो? ए दे जी बात अइसे। हाँ? जतका झन बस में बइठे रहे नहीं, त ओकर ओकर स्टेशन हे, त नंबर अपन स्टेशन में उतर गया। हाँ। अउ बाच गे मैं हा, त मैं बस वाला भैया ल केहे हाँ, बस वाला भैया ला कि आन दरी हमर घर जाके छोड़स गा, ए दरी कइसे होगे, चल हमर घर जाके छोड़ दे, अइसे केहे, त बस वाला काय किहिस हे, हाँ? ई जग उतर नहीं त उतर। त मैं वहाँ कले रेंगत रेंगत आत हूँ जी, का साग रांधे ते कथों। साग के बारे में झन पूछते। अई काबर दई? ओ पुष्कर भैया ह गे रहे हंव। हाँ। त जानेस का किहिस तेला? का किहिस या? हमरे घर के साग लेग लेग के खा खा के मोटावत हस रे कथे। वो ह तोला उसने किहिस या? हाँ। ओकर घर दीदी ह बहिनी महीना महीना दिन बर निसदा जाए रथे बंदाई घर, त हमर घर साग ला लेग लेग के खाथे, मालिक घलो पचा देथे दई। हाँ, हमन तो तुम्हरे घर के मालिक कटोरी में खाथन, हमर घर खाए के नहीं है साले मालिक कटोरी। ओकर बाद मोर दिमाग खराब होइस। हाँ। बस्ती पारा गेंव। हाँ। एक टिफिन मैं ही रांधेंव अउ एक कढ़ाई मा डीला बर रांधेंव। अरे डीला बर रांधे हा। हाँ। तोला मैं त बड़ खात हूँ यार। चल। पेट भर गिस होही वो। ले ना यार, खाच न कते मोर पेट ह भर जाही दई। त जा ना भाई, हेर के खा लेबे वो। ये अइसन ह नहीं बने जी। का बा? मैं जब ले आहूँ ना, तब ले तोला देत हूँ रा। काला बा? अरे भात ला कथंव वो। अइसे नहीं कहस त। ले, तहूँ तोरो फर्ज हे भाई। 3 दिन में मइके गे हस, 3-3 महीना बाद ह, मोरो फर्ज हे पोरसे के। ए वो? काय जी? त एकर नहीं बने। एकर नहीं बनाए? हाँ, हाँ। त काहती मेर बनही जी? भीतरी में चला। ये दई, देखत हस मौसी, आज सौके सौक में तोर दमांद डीला बला रांधे हे, अब पोरसहूँ कहात, एकर नहीं बने कहात, भीतरी में बनही कहात, चल। देखत हो भैया हो, अपन दाई दादा भाई बहन मया में 3 दिन में मइके के 3-3 महीना में, अब आते साथ डीला बला खाऊं। अब ये पोरसा नहीं। ए वो, काय जी? एक ठा बात पूछे भुला गेंव तोला वो। अरे, का बात ला या? ते फरो फर खाबे, ते झोरो घलो लेबे वो। ते जानथस जी, मैं झोर वाली नो हंव। हाँ। मैं चपचपहा गाढ़ा वाली हरंव। हाँ। मोला ना गिन के तीन फर देबे या। ले ते ही कर हेरा, मैं लानत हंव। हाँ। देखत हस बाबा, सबके संग डीला बला रांधे, चाट चाट के खा। आई लाना वो। ले दा, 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 ला। ए वो। काय? एक फर बांच गे हे वो। मैं ओला नहीं खांव दई। काबर वो? वो रोगहा कर के डाम माठे आ। काकर घर के मैं ये जानथस? ए, काकर घर के दई? वो सरपंच भैया घर के हरे। वो सरपंच भैया घर के हरे? हाँ। मैं हाँ दिन वो सरपंचिन दीदी घर म ही बर जावां, त मोला कइसे पनियर पनियर धरा, तोला कइसे चपचपा गाढ़ा ल दे दे हे दई। ये खाओ। ए वो? काय गा? वो के दिन बर मइके भेजे रहे हो? 3 दिन बर तो भेजे रहे दई। 3 दिन बर? हाँ। अउ के दिन में आत हे? अरे तो कहाँ जादा दिन होय या? एक, दो, तीन। देखत हो भैया हो, फट फट गिन दिस, एक, दो, तीन। ये डौका ह अटियात पारे। अउ रबो। देखत हस मौसी, जा बेटी बने खाबे कमाबे कहिके भेजे हा, दद्दड़ी करके जोतन डारे के हे सही, देखत हे कइसन वो दे, मोला पोसत हे गदर्रा। मैं सहांव ए बिलवा दुख ला, कोनो अंते म लगे रहितिस, तेकर मुंह पछ ले थूक के चल देतिस। ई रात दिन मोला झगरा मचावत, ये राजा मोला नइ भावय वो, ये जोड़ी मोला नइ भावय हा, ये राजा मोला नइ भावय वो, ये जोड़ी मोला नइ भावय हा। देखत हो भैया हो, जाके मामी सास का जाके बइठ गे मार के डर में। ए वो। काय या? मार के डर में मामी सास का जाके बइठ गे हे। ले बता मामी, तोला ममा इसने कुदा कुदा के मारत रहिस या? तोर भांचा दमांद ला देख ले, मोला कइसन कुदा कुदा के मारत तेला। नइ जा, जा लागही मामी। ये डौका मोला नइ भावय वो, राजा मोला नइ भावय, ये जोड़ी मोला नइ भावय वो, ये राजा काय? ते लाज शरम ला बेच खाक। अई हम काबर बेचबो? वो तो मोर बड़े भैया तो पूरा ससुर हो। अई ते उही ल नी कतेस बड़े। मैं मार के डर में एती तेती भागत हंव, मैं जग बइठे हंव छोकरी झन अइसे कहिके, ते घर में जा कबे दीदी ला कि मैं बहू ल छू डरेंव अइसे कहिके, अउ नवा लुगरा लान के देबे, अउ कहूं ते नइ देबे नहीं, त मैं जम्मो समाज में बोल दूं। अइसा हे, अइसा हे। ए वो। काय? ते जइसे आस ना, तइसे निकल जा, तोर राखबेच नइ करंव। ते मोला नइ राखस? नइ राखंव। ते मोला नइ राखस? नइ राखंव। अरे, महूं तोला रहे बर नइ बलात हंव वो। एक फोन लगाहूं ते बस्ती में नइ हमाही ते एक डउका। जान खोज लेबे डउका। ते मोला सही में नइ राखस या? नइ राखंव। ते मोला नइ राखस ना? नइ राखंव। त रख दे हमर बिहतरी ला। का सो? भाई निकाल त बिहतरी दे लागथे हो। ले भला बता मामी, फोकट में हो जाही या? अई धरबोन पइसा, जाबोन बजार, तोर सही डउका कई हजार। सब बात बने बने। तोर बेग ला देखे हंव, त कपड़ा तम भरे हे। अई हाँ दाई। बिहतरी के पइसा त अब्बड़ कन होथे वो। ये त कामा धरबे? ये रोग हाथ बेत कट कर ले भर गे या। अई ते धरबे का मामी? आधा पइसा ला। अई ते धरबे का मौसी? ए वो, ए दे मा हमाही का? ए दे मा। ओमा हमाही। दे, दे, दे। ले धर। ले बता मामी, 12-13 साल होगे एकर घर में आए, एक ताम के मुंदरी नइ जाने ए डउका ए। वो दिन हमर भाई टूरा आए रहिसे, अबे भाटो, अब्बड़ धुरवा नाचा पार्टी लगा हन, जय छत्तीसगढ़ महतारी नाचा पार्टी कुम्हारी ल कहिके, त हमर भाई ल बने बने पहिने ओढ़े देखिस, त हमर भाई के चीज ल मान जी छुट्टा हे। ये पैंट पहिने थे हमर भाई के, जूता पहिने थे हमर भाई के, चश्मा पहिने थे हमर भाई के, अउ तो बहिनी हो भीतरी पहिने थे हमर भाई के। कस वो? तोर बर कहींच नइ ले हंव। अई काला ले हा, सरी चीज ला हमर दाई घले पहिन ओढ़ के आथन त नंदिया बइला कस दिखत हन दाई। ओ कान के बाली कहाँ के? ये हा? हाँ? हमर दाई घर के। मंगलसूत्र? दाई घर के। पहुंची हा? दाई घर के। करधन हा? मइकेच के। लुगरा हा? मइकेच के। साटी हा? दाई घर के। ओ जो टूरी टूरा मन कहाँ के? ओहू मइकेच के। तभे कथंव भैया, ये टूरी टूरा मन मोर सकल में कइसे नइ? सलगम निकल गे रहिसे। सलगम कुछ भी बोल देबे। ये तो तीन छत के हे हसिया, ए वो अभी नाचा लगातार लगे हे। मैं तो सर से एकला ज्यादा नइ कर सकंव, ते जा तोर दाई का हरोगर होबे अइसे के, ते कस दिख के ही परे अंदर। ते हे ना, जइसने हा तइसने निकल जा। तो राखबे, मोर दिमाग मत खराब कर ते हा, आधा अलमारी माढ़े नहीं, चल पी के आहूं अउ तीन सोटा लगाहूं। ते हा पीबे? हाँ? ते हा पीबे? ते हा पीबे त के दिन जीबे। ते कलेचुप रहिबे कि नइ रहिबे? त सुन, ते चंद्रमुखी, त मैं तोर सूरजमुखी। ते चंद्रमुखी, त मैं तोर सूरजमुखी। जा पठेरा माढ़े हवे जरहा, चला ते पी लेबे, ते दुखी, मैं सुखी। अब बने छेकास नहीं। मार रे मोहन। फंस गयो का? एती आ। तगवाना। एती आ। ओ, जाना का? मार के डरे बक्सा जगह लुकावत हे। एकर आ ना। ते ह ना, जइसने आस ना तइसने निकल जा, तोर बेग ला राखबे चिका, धर तोर बेग ला। ए हेलो, ए हेलो। अजी ते भी प्यार करे, मैं भी प्यार करे, अंजाम ऐसा कोई खास नहीं हुआ। अजी ते भी प्यार करे, मैं भी प्यार करे, अंजाम कोई खास नहीं हुआ। तोला 2 मिनट उठा लंगोड़वा, मेरा लोन पास नहीं हुआ। देखत हो भैया, मोला उचार के बात करथे। अब मोटी यहाँ हवे, रेंगे के तो दम नहीं है, मोला उचार मैं देखा था बहनी हो, ये मांगल के ताकी काला मुंदे रहिस वो। ओ पुष्कर है कि से? ओ, बड़े बात में आवा देखा था। ते है ना, जैसे हाथ तैसे निकल, ए तो बेग ला धर, और यहाँ निकल। जो राखबे नहीं करते, निकल यहाँ से। जा, जा रे अजरहा, जा, जा रे किरहा, मोर असन बड़े बेल कुदा कुदा के मरे हस, देखबे किरहा, बिहनिया खुद ले किरा पर के मरबे। एती आ ना वो। बाक्सा जगह जाके लुका गे हस। ये हे ना, ये तोर बैग ला धर, अउ ते निकल तो राख बे। ले ना दाई, तुमन हाँसथव तो आज हमर दाई घर ले आवत हन। चल यार, घर ले तो निकले हँव, जभे तोर बहू धर के आहूँ तभे घर में आहूँ, नहीं ते घर में नहीं आहूँ कहिके। लेकिन जाँव जाँव कहाँ, काबर? आज तो संगा साथी में काकरो लड़की देखन गे हँव, खुद के मौका भी मोर ऊपर आ गे हे। ये बस वाला के बजे आथे गा? अइसे दाई ये रोगहा बस वाला हा कीरा परे के 5-5 मिनट में आथे दाई। कोन जनी बस वाला सलेंसर हा फूट गे हे, अरे पंचर हो गे दाई, ये बस वाला का पता नहीं हे यार। मैं ते बस स्टैंड में अकेला हूँ कहत रहे हूँ, एमे दूसरा अउ आवाज आथे। अउ ए! अई मैं का करी डारँव दाई वो मैं। अरे मैं तोला कहीं नहीं कहत हँव वो। अब चुप हो जा, चुप हो जा। अब चुप हो जा, चुप हो जा। यहाँ बस स्टैंड में एक अकेला कहाँ जाथस अउ कहाँ ले आथस, का दुख परे हे, काबर रोथस वो? अई बस वाला आगे का या? आगे, आगे देख, मोट डांट हे। अई, ते मोला पूछेस गा? हाँ, मैं तोला पूछथँव। ये दे गा, माई लोगन के दुख ला माई लोगन मन जानथे, थोड़ा सन बाबू पीला मन नहीं जानव। वाह, माई लोगन के दुख ला माई लोगन जानही गा, अउ बताए ल हर कोई जानथे। अई, ते मोर दुख ला सुनहूँ किथस गा? ए दे बस के आवत ले, अई। बस कोनो आगे ना, तो दुख अधूरा रही, मैं निकल जाहूँ। अई, त उही बस में त महूँ जाहूँ गा। त का दुख परे हे वो? ये दे गा, हाँ। मंदिर हसत के ओ पार कुरुद हे नहीं, ते ह मोर मइके गा। बढ़िया बात हे। अउ सुग्घर कल ससुराल कुम्हारी गे रेहेंव गा। अच्छा बात हे। अउ हमर घर के मोला 3 दिन बर मइके भेजे रिहिस गा। हाँ। अउ मैं ह दाई ददा भाई भौजी के मया म 3 महीना रहि गेंव गा। अब बता, 3 दिन बर भेजे हे अउ 3-3 महीना रही, त कत्ती हे सही ही गा? अई, त कहाँ जादा दिन होय रिहिस गा? 3 महीना थोड़ी तई। एक, दो, तीन। अउ जादा दिन होय च नहीं वो। तहन अउ का होगे ओ? तहन ए हमर घर के ह नहीं गा? हाँ। मोला आज आवत हस कि कुकरी असन कुदा के मारिस। ए दाई, बिचारी ला गली गली कुकरी बरोबर कुदा कुदा के मारे हे। तहन अउ कइसे करेस? तहन महूँ ह ना, जा, जा रहा त मुड़ में आगी लगावँव, अइसे कि नहीं घर ले निकल के आ गेंव गा। अब वो घर ले निकल गे हस, त ते जाबे, जाबे कहाँ वो? अई कहाँ जाबो दाई? ये त हमर बस स्टेशन में बस ला अगोरथन, त हमर दाई घर जाबो या। अब तोर दाई घर जाबे ना? हाँ। अरे महीना 2 महीना तोर भाई भौजी बने भाई। हाँ। 4-6 महीना तोर दाई ददा बने भाई। हाँ। आखिरी में कुकुरे गति होबे नोनी। देखा ले ना, ते मोर बात ला मान जा वो। अई का बात ला किथस गा? अरे हर परिवार में हर घर झगरा हा। ते जइसे हस ना, तइसे तोर घर लहुट जा। गजब मयारू असन लागथा, जादा दिन 2-4 दिन रहिके। एकर घर वाला बर काबर 2-4 दिन बर जाहूँ गा? पर ही 2-4 सटा दराटा के भाव पता चल जाही। वाजिब में यार, एकदम अड़ही छेवरा था। अब तोर दुख ला ते बता डरे वो, हमार दुख ला कोन ला बताओ भाई? अई, त तोला का दुख परे हे गा? बात अइसन हे वो। हाँ। 12-13 साल होगे मोर शादी होय। हाँ। अउ किलिल कालल करे आज ले एको झन पता नहीं हे। हाँ। इही मन के हदास में ना मैं घर ले निकल गे हँव वो। करम छाड़ दिस। 12-13 साल होगे कथे शादी होय, एको झन किलिल कालल करइया लोग लइका नहीं होय कथे दई। हमर असन माईलोगिन ला भाग उड़ के जावा देख, बाबू पीला मन भाग उड़ के जाथे। त ये दे गा, त उही ले बने सही डॉक्टर करा बेगा गुने का नहीं लेगतेस गा। अरे जगह जगह लेगेंव वो, लेकिन ऊपर वाला के मर्जी नहीं तब का करे भाई। ये दे गा, हमू नहीं तोरे से ना बड़ दुख तकलीफ ला पा हन, तने दे गाँव वाला करे नहीं, दिनेश डॉक्टर कर, दिनेश डॉक्टर कर गेन, एक सूजी लगाइस, हमर बैठ रह गेन गा। अब जा चेहरा ल देखथंव, बढ़िया हे। जमही जमा के देख लंव का घनश्याम भाई। जमा, जमा। जम गे तेकर बात हे भाई। जमा। ए वो। ए, काय गा? मैं एक ठन कहूँ ते नाराज थोड़े हो जे। ए, का बात हे गा? नाराज करे के लाइक बात होही त नाराज करबो, अउ नाराज करे के लाइक बात होही त काबर नाराज होबो गा? मैं अइसे कहत रहेंव। ए, कइसे ला कहिथस गा? ते कोनो डान हाथ लमाबे का? देना वो, जतका बेर ले आथंव ततका बेर ले, एती हाथ लमाथंव, ओती हाथ लमाथंव, ओती हाथ लमा, अउ कति डान हाथ लमा ल कथस गा? वाजिब में यार, एकदम अड़ही चियारा था। अरे, वइसे नइ कहत हंव। कइसे ला कथस गा? ते चूड़ी पहिरबे का? ये वाला बता, एकर समझ दोना के फूट गे होही वो। अतका बीता बीता चूड़ी पहिरत हंव त तोला नइ दिखत हे का गा? अतका सोझिया सोझिया बोलत हंव, तभो ले समझ नइ आत। अउ डायरेक्ट बोल दूं नहीं, तब कहे लगही, अरे, वइसे नइ कहत हंव। अच्छा, कइसे ला कहिथस गा? ते डौका बनाबे का? अब लगिस मिर्चा खाय सही चुच्चुर। ए गा, ते नाक शरम ला बेच के खा डरेस। मैं आज होते हाँ, अतका सोझिया सोझिया बोलत हंव, एती लमात, एती लमात, एती लमात, नइ देखत हस। डायरेक्ट कब लगिस तोला? त ते उही ला नइ कतेस गा। तेहा कोनो कोती बना के ये तो समझ गे। कानूनी। त ये देखा, मैं ना बना के जाय बर तो चल दूं। हाँ। त लड़का कइसने दिखथे, के परिवार हे, कतका कन खेत खार हे, घर द्वार हवय धन नइ हे दई? अच्छा, ये बात हे। त? अब ते लड़का ल पूछत हस ना, हाँ। लड़का सामने में हे तउने हरे वो, आँखी दिखथे सूरदास नइ हे। ये दिही लड़का हरे। अब परिवार ल कबे नहीं, हाँ। त हमन चारे परिवार हन। मोर शादी हो गे हे, मोर माँ बाप हे, अउ घर ल कबे नहीं, हाँ। खपरा के नाव निशान नइ हे। अउ खेती बाड़ी ल पूछत हस, हाँ। त 10 एकड़ हे, 10 एकड़। रहा दे, कन सोचन दे। सोच ले, समझ ले, कोई जबरदस्ती हे ही नइ हे। ले देखत हस मौसी, घर द्वार ला पूछत हंव त मार लेंटर लेंटर, खपरा के नामो निशान नइ हे कहत हे। अउ चार परिवार हन कहत हे, छोटा परिवार, सुखी परिवार। अउ खेत खार ला पूछत हंव त 10 एकड़ हे कहत, जोतन त 10 एकड़। नहीं दई, अइसने बाबू पिला मन के बात में नइ आन, अइसने बाबू पिला मन के नहीं, तरी म दांत रथे। सुनत हस मामी, यहू त मोरे लइक बने कहत हे या। मैं दाई घर जाहूं त भाई भौजी बने बने भाई त बने, नहीं फेर भौजी मन ला जानथस कइसने रथे तेला। बने बने रही के त भाई त कोन जनी 10 एकड़ के जोतन तार खेत कहत हे, अइसने 10 एकड़ वाला बर तो गे रहेंव, त हमला कुकरी सन कुदा कुदा के मारिस हे। ओ, त रहा तो ते जा ल कथस का मामी? जावंव, जावंव। ते जा ल कहत हस ना, त मैं जाय बर रेडी हंव, लेकिन मोर नाम में कहीं एको एकड़ खेत ला, जमीन ला चघाही तब होतिया। 2 एकड़ जमीन ला मैं कहत हंव मामी। ए गा। हाँ। मैं जाय बर चल दूहूं, लेकिन मोर एक ठन शर्त हे गा। ए का शर्त हे, जल्दी बता। अभी जचही त हाँ कहूं, नहीं धीरे बांधे निकलहूं। ये ना मोर शर्त हे, मैं जाय बर तो चल तोर संग में, लेकिन मोर नाम में ना, ते 2 एकड़ जमीन ला चघाबे त जाहूं गा तोर। अच्छा, 2 एकड़ जमीन ला चढ़ाहूं, ते मोर घर में जाही गा बना के। ठीक हे वो, ते 2 एकड़ कथस। हाँ। मैं 3 एकड़ जमीन ला तोर नाम में चढ़ाहूं। अच्छा। लेकिन मोर घर जाबे नहीं। हाँ। त तोर लइका छोड़ लागही। ये मैं कइसे फंस गेंव मामी? ये भगवान के हाथ बात रथे, कोन जनी दिस ते दिस भगवान, नहीं ते धपोर दूहूं या। ये गा, त ये भगवान के हाथ बात रहिथे गा। त वो पटवारी के हाथ बात हे वो। ले ना दे, जइसने कथंव तइसने कथे हे या। त ये बात हे, तोर इही दिन के आत ले कइसनो करके छल से, बल से तोर घर लइका हो। त ये बात हे, खुदन खा त पटवारी छुट्टी में रही, त भला पिया के, खवा के, तोर नाम में 3 एकड़ जमीन ला चढ़। चल। साहिब, साहिब, साहिब। आ सबो बातचीत ह बने बने हो गे हे। अभी तक के एकर का नाम हे ते नइ जानत हंव। तोर नामे ल अभी तक के नइ बताहस मोला। ले ना वो सबो चीज तो बने बने हो गे, नाम गाम ला भी पूछत हे। कोन जनी राग बरग नी मारही का मामी? आई गोदियाई निकल जाही का या? ते मोर नाम ला पूछथस ना जी? हाँ। मोर नाम तो गीता हे जी, गीता। त ते मोरे बर रे का वो रीता? अबे। का? आँखी मा गजरा आंजे, बेनी मा गजरा साजे, आँखी मा गजरा आंजे, बेनी मा गजरा साजे, पाँवे मा पैरी बांधे वो, गोरी तोर पैरी के, गोरी वो तोर पैरी के रुम झुम, मोहे रे, मोहे जिया। बेटा। का होगे जी? ये हमर डहन अइसना नहीं चले भाई। ये मुंह ला ढाक। अभी तोला चुपचाप रहना हे, मैं घर डहन आरो लेवात हंव। हाँ। पारो। हाँ स्वामी। साहेब, साहेब, साहेब। जा पारो, ओतका दिन ले छोटे बहिनी, छोटे बहिनी कहत रहे, आज पानी धर ले तो छोटे बहिनी ला ले पारो। हाँ स्वामी। निवन्नी। हाँ दीदी। ए दे बहिनी, पानी पा। पाँव परत हंव दीदी। खुशी रह। चला। दाई वो! दाई वो! दाई वो! खुशी रह बेटा, खुशी रह। दादा का? खुशी रह बेटा, खुशी रह रे। अउ सब बने बने? सब बने बने हवय। सब बने बने हवे। त कइसे एके झन आथस रे? मैं तोला कहे रहेंव ना, हाँ। जभे तोर बहू धर के आहूं, हाँ। तभे घर में आहूं कहिके। कहे रहे बेटा। ला देंव तोर बर बहू। ला डरे। ला डरेंव। बने करे बेटा, बने करे रे डोकरी। का डोकरा? हमर घर नवा बहू आगे। आगे डोकरा, आगे वो। डोकरी? काय? कति मेर हे वो? कति मेर हे? निवन्नी? आवत, आवत, आवत। आ तो बहिन। सुनत हस या? ओती सियान बाबू खड़े ना? हाँ। ते मोर ससुर ए, पाँव पर लेबे। नहीं लागे। आगू आगू माथा से मोला देखन नहीं भाई। ऐ पाँव परत हंव बाबूजी। खुशी रह, खुशी रह बेटी, तोर चूरी अमर रहे दाई। दूतो ना हो, पूतो फलो बेटी। ऐ सुनत हस निवन्नी? का होगे दीदी? ऐ दे सियान खड़े ना या? हाँ। ते मोर सास ए, पाँव पर लेबे। नहीं लागे। आगू आगू माथे कर मुर्दा हर रेंगतिस ते हर। ऐ पाँव परत हंव दाई वो। ऐ खुशी रह बेटी वो। डोकरा? वो। ऐ बहू किधर चले गई वो? डोकरा? किधर चली गई वो? हाय, देखत हस डोकरा। वो। ऐ, बरोबर बहू घर में आ नहीं पाइस। हाँ। साटे ले कुरिया में लेके खुसेर दिस वो। वो बंधवा हा। वो चाल वाली हे। वो ठाठा हा। वो बांझ हा। डोकरी। काय? वो हा रद्दा रेंगही त हमर मन के का होही वो? हमर मन के का होही डोकरा? एक कन में खाली पर के रोवइच कर देथस। नहीं रोवत हंव। डोकरी। काय? मोर बात मानबे? सरी दिन तो मानत हंव। अउ आजो मानबे? मानहूं डोकरा, मानहूं। डोकरी सुन। काय? हमर घर के बहू। हाँ। हमर घर के बेटा। बने कहत हस, बने कहत हस। हमन नवा बहू ल बला। हाँ। अब एकाक ठन सब बात ला समझा। बने केहे डोकरा, बने बुद्धि बताय वो, बने बताय। अभीच्च बलात, अभीच्च। आई, आई, आई बहू। काय सियान दाई? आगू, आगू माइस रे। सुनत हस निवन्नी? का होगे दीदी? तोला सियान दाई काबर बलाथे, आ ले जा। ऐ काय माँ वो? ऐ कहीं नहीं बेटी, ये दे डहन आ वो, ये दे वो, ये, ये, ये। तोर बाबूजी हा तोर मुहूं ल देखे नइ हंव किहिस वो, तेकर सेती बलाय हंव बेटी। ये डोकरा। ओए। एती आ, एती आ, एती आ। ये दे खड़े हंव। वाह। ये देखबे, देखबे, ये देख। बड़ सुग्घर बहू लाने हे बेटा घनश्याम, भारी सुंदर बहू रे। जोरदार हे डोकरा, जोरदार हे वो, हमर बहू जोरदार हे वो। डोकरी। काय? बहू हो तो ऐसा। डोकरा। ओए। बहू हो तो ऐसी। ऐ सुनत हस बेटी? ऐ का होगे माँ? ऐ तोर का नाम हे या? ऐ मोर नाम ला पूछिस माँ? हाँ या। मोर नाम तो गीता हे वो, गीता। डोकरा, गजब सुंदर, गजब सुंदर, गजब सुंदर। गजब सुंदर कि फट ले नाक ल मार देबे। आई, आई, नाक ला पर गे डोकरा। सबो आगे आगे। डोकरा, ओए। वह भागवत पुराण असन नाम हे डोकरा। हबे। वह भागवत पुराण असन वो। हबे, हबे। गीता। डोकरी। काय? हमरे घर बर रिहिस रीता। हमरे घर बर रिहिस रीता डोकरा, हमरे घर बर रिहिस वो। आई सुनत हस बेटी गीता। का होगे माँ? आई ओ बांधवा तोला कहीं काम बुता तियारी बेटी। हाँ। तोला आड़ी काड़ी निकलना हे। हाँ, माँ। देख बेटी गीता, जेन बात ला तोर दाई बतावत हे ना, ते बात ला बने गांठ बांध के धर लेबे बेटी। बता डोकरी। सुनत हस बेटी गीता? हाँ माँ। आई हमार घर यहाँ उच के कूलर बेटी, कूलर। हाँ। अउ यहाँ बड़ के टीवी। हाँ माँ। ये डोकरी। काय? गद्दा ल घलो बता ना। आई, रहा, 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 बता तो हम या, रहा। अउ हमार घर यहाँ उच के गद्दा बेटी, गद्दा वो। आई कुरिया म जाबे बेटी गीता, गद्दा म बइठबे ला। अउ वो टीवी के रिमोट ला या। हाँ। वो टीवी के रिमोट ला दबाबे पर। तोला घर ले बाहिर नइ निकलना हे बेटी। आई सुनत हस बेटी गीता। हाँ माँ। आई वह जनम ला धरिस, अपन दई ल खा डरिस। दीदी हा वो। आई तापा। अउ सुनत हस बेटी गीता। हाँ माँ। आई अपन मइके म जाथे। हाँ। अउ ओकर सखी सहेली मन देखथे नहीं। हाँ। मुँह तोप तोप के रेंगथे। वाह दीदी के वो। आई ताबा। आई सुनत हस बेटी गीता। हाँ माँ। आई मोला ये गाहक मन कथे खोरी। हाँ। सुनत हस बेटी। हाँ माँ। मोला ये गाहक मन कथे खोरी। अउ मोर कर हे अक्कल कोरी, कोरी। कहूँ तोला अक्कल के जरूरत पर गे बेटी, मोर कर आबे अउ चार ठन अक्कल ला सीख लेबे वो। हाँ माँ। तोला घर ले बाहिर नइ निकलना हे बेटी। हाँ माँ। अउ सुनत हस बेटी गीता। हाँ। ए घर के सियान कोन ए बेटी? ए घर के सियान ला पूछेस माँ? हव या। ए घर के सियान ते अउ बाबूजी हर माँ। डोकरा, एला कथे बहू ओ, एला कथे बहू ओ। वो खुसरे हे, वो बंधुआ। 12 साल होगे, 12 साल। कति घर के सियान ए तेकर आज ले आज ले नइ जानिन डोकरा, आज ले नइ जानिन वो। काली आ खड़ा होइस लइका कति घर के सियान ए। सब ला जान डरिस डोकरा, सब ला जान डरिस वो। एला कथे बहू। एला कथे बहू वो। हाँ। डोकरा, ओए। तभे त मैं का कथंव? कइसे? अई धान बोएन माखड़ो। का? धान बोएन माखड़ो। हाँ। त बहू पाएन जाखड़ो। यहाँ मोट, इना कुंडा, इना कुंडा। डोकरा? ओए। धान बोएन सफरी। कइसे, कइसे? धान बोएन सफरी, हाँ। त बहू पाएन बफरी। जइसने, तइसने, जइसने, तइसने। ए डोकरी। काय वो? वो देखत हस? हाँ, सपाट के सुना, चल, चल, चल। हाँ। चल। का गोठियाथे कि सपाट के सुनत? सपाट के सुनत, हाँ। निवन्नी। हाँ दीदी। ए कस बहिनी, कोन गाँव ए तोर मइकी अउ कांती ससुरार गे रहिस? परिचय बता किथस का दीदी? हाँ। कुरुद मोर मइके दीदी, ससुरार कुमारिया। कुरुद मोर मइके दीदी, ससुरार कुमारिया। गीता हवय मोर नाम, ये मोर दीदी, गीता हवय मोर नाम। अब कस गीता? हाँ दीदी। कतका दिन तो ससुरार में रहिस, कखन बनाक तक आ गिस या? मोला किथस दीदी? हाँ? जंगल के पारे पार, नदिया खारे खार, बस स्टेशन में बइठे 1 घंटा हो रहिस दीदी। अउ कस गीता? हाँ। अई ना तोला चोर लेगे, ना तोर चंडाल को। ना तोला काल बैरी खा, ये मोर बहिनी, ना तोला काल बैरी खा। देख तो गीता। काला दीदी? या संग रेहेन ते कइसन गोठी गोठ में हमन ना टाइम के पता नइ चलिस बहिनी। हाँ या। दाई बाबू मन के खाए के टाइम हो जाती, जान दाई बाबू ला खाना दे देबे या। हाँ। अई माँ वो। अई क्या है बेटी वो? चलो खाना खाओ माँ, खाना। डोकरा। बाबूजी। ये डोकरा। चलो खाना खाओ बाबूजी, खाना। डोकरी। काय? बिहनिया हो गे। अतका देर ले सुते रह केपकेपहा। चल उठ। डोकरा। ओए। डोकरा। ओए। हम लोगों का लंच। चल। का? भात खाबो, भात, भात। चल, चल, चल। बाबूजी। काय? बाबूजी। चल, चल, चल। एक पानी। हाँ बेटी। डोकरी। काय? बरोबर बेरा नहीं हुए हे। बेरा नहीं हुए हे डोकरा। नवा बहू अइसने ताते तात। आई, बहू हो तो ऐसा वो। यहाँ मोट खुसरे हे। रात बिहनिया ले एक मुठा खाए बर दे देथंव, अतका कोनो दिन नहीं। कोनो दिन नहीं जानिस डोकरा, कोनो दिन नहीं जानिस वो। चल, चल, हाथ धोबे, चल, आ। आव, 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 आव। आव, आव। चल, आव, आव। ए, डोकरी। काय? नवा बहू तात पानी। हाँ, कुनकुना पानी आ। रहा, रहा। डोकरी। चल, चल, चल। ए डोकरी। चल, चल, चल। सुन ना, नवा बहू ताते भात ताते पानी खवाही वो। खवाही डोकरा, खवाही वो। या डोकरी। काय वो? यह दे मन काय? हाँ, डोकरा। बहू अपन मइके ले गद्दा लाहे, गद्दा। हमार मन के बइठे बर। हमार मन के बइठे बर। बइठ के देख, बइठ के देख, बइठ के देख, बइठ। लस का डई डोकरी। आई, लस लस करत हे डोकरा। महूँ बइठ के देखावँव का, महूँ बइठ के देखावँव का। रहा, रहा। भाई तो गे रे साले, सबो चेपट गे। एकर सारी उम्मर पहा गे बहिनी हो, एकर साले के उहई कोनो दिन नी छूटिस या। भोरहा म कही पर। भोरहा म कही पर ना को। लान बेटी वो। तोर मुहूँ म साकदा। बरोर बरोर चिल्लात हस, लाही नहीं तो। अउ रुके रहू बाबूजी। डोकरी। काय? कइसे थारी भर भात ला देती तहाँ रुके रहू कथे वो। हाँ, हबर हबर झन खाबे उधवा। ओकर मइके म कहीं नियम धियम होही, झन खाबे। हाँ। नहीं खात हँव। हाँ, झन खाबे। गीता। का होगे दीदी? रात कन के भात ह बाँचे हे बहिनी। हाँ। दाई ह खाही ते बासी बोर के दे दे या। हाँ। माँ वो। आई क्या है बेटी वो? आई बासी बाँचे हे माँ। आई लाना बेटी लाना, मैं तो खाती हूँ री, लाओ। खा डोकरी। रहा तो हजार, हाँ। बाबूजी। हाँ बेटी। पानी पाए प्रसाद ले साहेब बंदगी। साहेब, साहेब बेटी, साहेब। साहेब। साहेब बेटी, साहेब। साहेब बेटी, साहेब। साहेब बेटी, साहेब। डोकरा, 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 धसाय, धसाय, धसाय। उसने कहाथे। कइसे कथे त? साहेब कथे वो, साहेब। आई मैं वहाँ धसाय। वाह। डोकरी। काय? साहेब घर के बहू हे। साहेब मन आबे तभे खाबे डोकरा, साहेब मन आबे तभे खाबे वो। कहे हाँ। हाँ, बना। हाँ। हाँ, ले खा, खा। या, या, डोकरी। काय? का सागे? तोर आँखी फूट गे हे। निमान से ददा रात कन के बसियाहा साग, सूखा मिर्चा के चटनी, रात डोकरी के साग ला देखन दे। झेलाथे बासी संग में कड़वी साग। ये कड़ही साग में मिर्चा के चटनी में ये डोकरी। खा, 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 खा। खा, खा, खा। त मैं मिर्चा के चटनी में खाहूँ वो। खा, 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 खा। वाह दे। ओकर कांवरा ल देखथस। मास्टर ओकर कांवरा ल देखथस, यहाँ कांवरा मुंह म नइ समावत हे। ये डोकरी। खा, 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 दबा खा, दबा खा। त मैं दबा बल्लू, दबा, दबा, दबा खा, दबा खा। छाती काट ले, खा, छाती काट। कात ले खा, दबा बल्लू दबा का। ते बने दबाव, ते छाती कात ले खा। अयो काबर मोला हुदारथे या? ए डोकरी। काय? ते मोला मेड़वा समझथस? आई, आई मेड़वा तास, आई मेड़वा तास, मेड़वा तास। ये डोकरी ल दू चार लौठी जमा दंव का रे? देख ले, जतका बेर ले आहे, ततका बेर ले रावच, रावच, कांवच, कांव करत हे। मैं सक जहूं। नइ सकहूं तहन फेर सक जहूं। नइ सकहूं त कइसे होही? ते हंस। चल ठीक हे। ए डोकरी! काय, काय? ते मोला मेड़वा समझथस? आई मेड़वा तास, मेड़वा तास, मेड़वा तास। हाय, हाय, मैं मेड़वा डोकरा। रांधे ल कहे, बने भूंज बघार के, मेथी के फोरन जोही रे, जेमा चिटिक मही ल परे हे, चार पांच लौठी पड़े हे। देखत हव बहिनी हो, एकर उमर ला देख, अउ ये जवानी लहुटा जवानी, हाँ। मोर बर बजरंगा बन हे, बजरंगा। आज के बाद तोर घर में रहा, ना तोर मुड़ी में आगी लगा। मैं जात हंव मोर मइके कुम्हारी। कहाँ हे डोकरी? सही मइके जात का बेटा? मोर का होही? कहे नइ सकबे त मैं हंव किहिस देना। ये कोन समझा के ला देते बेटा? मैं डोकरी, ये डोकरी, ये डोकरी। काय? कहाँ जात हस? अपन मइके जात। मत जा, मैं तोर बिना नइ रह सकंव। नइ रह सकत ते मर जा। ये तलकरहा रिसा गे हे, एला कइसे मनांव रे? एला कइसे मनांव बेटा? ये तलकरहा रिसा हे, एला कइसे मनांव रे? लगाओ ना सर, ए क्या नाम है आपका? काय बाबा? एला डोकरी ल ना प्यार से मना बाबा, प्यार से गा। हाँ। चाय पिया पिया के मनाओ। एला प्यार से मनाहूं तभे मानही, नहीं त मोला छोड़ के चल दिही। बाकी एला कइसने वाला प्यार करांव रे? अच्छा वाला बाबा। अच्छा वाला? हाँ। अइसने अच्छा वाला। ए डोकरी। काय? I love love. देखत हव, देखत हव, एकर उमर ला देख, अउ वहाँ देख। आई, एकरे सेती तो कथों, अरे कौन कहता है कि बुढ़ा इश्क नहीं करता? अरे कौन कहता है कि बुढ़ा इश्क नहीं करता? बुढ़ा इश्क करता है मगर कोई शक नहीं करता। काय कथे जानथस? I love you. ये डोकरी। काय? ये कन में रिसा के चल देथस, मैं तोला कहीं करे हंव? चल हट। वहा दे। अलकरहा मुहूं ल फुलो हे। डोकरी। काय? ले न कन हाँस दे। डोकरा? वो। I hate you डोकरा। ओसने नहीं कहा। कैसे कथे त? I love you. नहीं कहा। डोकरी। काय? ले न कन हाँस दे। त ते त अलकरहा कोचकथस या। नहीं कोचकों, अब नहीं कोचकों। त हुदरथस घलो। नहीं हुदरों कथों त। ले ना वो। वाह, डोकरी। काय? गुदू गुदू। डोकरा? ओए। नानकुन के तोर घर में आहों डोकरा। हाँ, परम भवर किंजार के नाने हव। अई मोर सुरता नइ हे डोकरा, मोर सुरता नइ हे वो। त ते का जानबे अतकी बर रहे त वो। तभे त कथंव डोकरा। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? हाय रे, ये डोकरी के मया राजा रे, ये डोकरी के मया राजा रे। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? हाय रे, हाय। ये डोकरा के मया रानी रे, ये डोकरा के मया रानी रे। डोकरा। वो। आई दिल एक मंदिर हे डोकरा। कैसे, कैसे? दिल एक मंदिर हे डोकरा। हाँ। अउ तुमन ओकर मूरत हव। मैं हवं? हाँ डोकरा। हाँ। माँ कसम डोकरा। हाँ। तुम बड़ खूबसूरत हव। वो। ले चल। का होगे दीदी? ए, तरिया नहाय जाबो किथस या? सुनत हस दीदी, मैं तोर संग में ना नहाय बर जाय बर चल देथंव या। त का होगे या? लेकिन ना, मोला तरिया के जोंक ह डर लागथे या। ये दई गीता, तरिया नरिया हम मोर संग नहाय जाबे ना? हाँ। ये गांव के दाई बहिनी मन देखही या, कही बिचारी ह सउत बना के लाने हे, संगे संग तरिया डबरी लेगत हे, अइसे कही गीता, ओतका बात ला सुनहूं गीता। मोर छाती फूलही गीता, चल ना या जाबो। सुनत हस दीदी, हाँ। मैं तोर संग में जाय बर चल दे रथंव या। हाँ। लेकिन मोला ना दीदी, हाँ। ओ तरिया जोंक ह डर लागथे या। कहीं आय गीता, तरिया में जाके बइला भैंसा के डूबे रहिबे या, दू घांव बुड़बे दई अउ निकलबे या। चल ना गीता जाबो या। ले ना दीदी, जा नहा के आ जाबे या। तें नी जास या? नहीं या। त सुन गीता, तें नी जास ना, हाँ। त मैं तरिया नहाय बर जात हंव गीता। हाँ। अउ मोर आत ले ना, हाँ। दिखत हस या दे घर दुआर कइसे रोहन बोहन दिखत हे तेला। हाँ या। गीता, मोर तरिया नहा के आत ले ना, ई घर दुआर ला सब बड़ा बहार डारबे गीता। अउ गीता, हाँ दीदी। पानी ला तक भर डारबे बहिनी। हाँ या। अउ ना, मोर आत ले तें रांधगढ़ के तक रखबे गीता। हाँ दीदी। मैं आहूं ना, तहन उही धर के खींच जाहूं या, मैं जात हंव।